कने, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। हम सुबह उठे हैं और अर्पित का सारी रात का बहुत तेज बुखार हो रहा है। राम राम कर दे बेटा। राम राम भाई सारा ने। क्या हो गया भाई आपको? बुखार। आज अर्पित का बहुत तेज, कत्ती सारी रात हो ली, बहुत तेज बुखार हो रहा। गोली लेणी नहीं आंदी। जब जीभ पै धर के देवे तो गोली लेंदा नहीं है, और वो चम्मच में लेण लगा, वो सारी खंडा दी, फेंक दी। अरे ये भी तो डॉक्टर के लेके जाऊंगी, स्कूल की करवा दी छुट्टी। सुहाने वाले का। हाँ, मैं भी। और फिर गोली भी लेंदा स्वामी। गोली ले लूंगा। तो फिर दवाई दवा के ले आऊंगी इस तरह। थोड़ी देर में, इतना उठे हैं, इतना मैं नीचे जाऊँ हूँ। आज तो मैं ये वारी उठी, मैं क्यों अर्पित का ताप चढ़ रहा है और स्कूल में भेज देनी है। मैं बनाऊंगी चाय, नीचे जाके चाय बनाऊंगी। तने पीनी है थोड़ी सी? बिस्कुट बास्कुट ले लिए फिर। तो मैं जाऊँ नीचे, अर्पित के पापा बड़ रहे हैं लैटरिन में, बाथरूम में, वो बाथरूम में है। हम उठ के नीचे जान लग रही और लड्डू भी मैंने उठा दिया है। हम भी उठे हैं, लड्डू भी उठा दिया है। मैं जाऊँ नीचे चाय बनाऊँ। आज मैं बनाने लग रही हूँ चाय। पापा ने मना कर दिया दूध तक, पर ना अर्पित के पापा का एक मग्गा दूध शाम ने दिया था, उन्हें पिया नहीं। उसका वो देखूँ ताता करके पाटेगा कर होगा, मने ऐसा लगा कदे पाट जावा। शायद रात वो तो एसी में धरया था, फिर भी एक तो फ्रिज में धरया हो काचा दूध और एक बाहर धरया हो। और चाय बनाना रही है। देख मेरा आज मुँह पे ऐसा हो रहा जनो सोई आ रही है, सूजा सूजा हो रहा, आँख भी सूजी सूजी हो रही। रात तो मेरे बेटे का बहुत तेज बुखार हो रहा, बस टेंशन सी हो रही है। एक बार थोड़ी देर में फिर ना दवाई लेने भेज दूँगी इसके पापा के गेला, दवाई ले आऊँगा। इतना मैं पापा तो दिया हूँ चाय छान के और फिर वहाँ पी लूँ। तो गाइस, मैं बनाऊँ आज घिया का रायता, तो इसमें जीरे में आग लागी, नू लगा कर मैं मैंने दो कर दूँगी, छोंक लगा दिया मैंने, क्योंकि अर्पित के पापा ने घिया का रायता बहुत पसंद है। देखो कितनी बढ़िया हो गया ये। ये रोटी घाल के दे दूँगी, क्योंकि अर्पित ने दवाई दवा के ले आऊँगा। तो गाइस, अर्पित और उसके पापा गए हैं दवाई लेने, क्योंकि अर्पित का और भी ज़्यादा ज़्यादा बढ़ता जा रहा है बुखार और उस पर खड़ा नहीं हुआ जा रहा, चक्कर आ रहे हैं। तो मैं कहा दवाई दवा ले आओगा अर्पित का पापा, और अर्पित के पापा गया दवाई दवान। और क्योंकि मैंने रोटी राटी बना दी थी, अर्पित तो थोड़ी सी आधी रोटी खुआई, क्योंकि फिर मैं हाथ टीका लगन लग जाए या डॉक्टर दवाई देंगे तो फिर इतनी मुश्किल नहीं होगी। और अर्पित के दादा तो भी खुआ दी आई रोटी हूँ, अर्पित का पापा भी खा गया है। और पीछे आपने लड्डू गोपाल दिखता भी होगा, तो सभी लड्डू गोपाल को राम राम कर दो। और देखो लड्डू गोपाल ने दूध पिया है अभी, देखो अभी दूध पिया लड्डू गोपाल ने तुलसी डाल के, और नहा लिया भी था। और मेरे प्रेस के कपड़े कितने सारे पीछे पड़े हैं, प्रेस करनी है। देखो किस टाइम लगेगा प्रेस का टाइम। अभी तो मैंने अभी रोटी नहीं खाई है, थोड़ी देर में खाऊंगी, क्योंकि गर्मी बहुत ज़्यादा हो रही है आज। फिर वैसे वो धूप भी नहीं है और बादल हो रहे हैं, और फिर भी गर्मी भी बहुत ज़्यादा हो रही है, और काम मेरा सारा निमट गया है। देखो अर्पित और किस टाइम आओगे दवाई लेकर ना, संभाल कर जा रहे हैं अस्पताल में। अर्पित तो डर रहा था कि मैं नहीं सुआ लगवाऊँ, फिर भी वो तो लगवाना ही पड़ेगा। और लड्डू गोपाल भी हमारे साथ ब्लॉगिंग कर रहा, और वो भी धास रहा है, वो भी धास रहे लड्डू, साफ कर दे, बस, बस साफ कर दे। तो गाइस थोड़ी देर में मिलेंगे। तो गाइस दवा लाया था अर्पित तो दवाई, अरे वे दवाई लेने में बहुत वो कर रहा था, बहुत परेशान कर दिया इसने, पानी भी आगे लिया बैठा, इतनी वार लगा दी इसने। और न्यू करा, मैंने कैमरे में ना लियो, मैंने दवाई दिखा, दिखा। मन हो रहा है, इसमें गर्मी लागे दवाई दे के। ये तो कभी ठंडा हो रहा है, ये तो सही ठंडा हो रहा है। और आज इन्हें बस गोली भी एक लिया, वो भी सुहा सुहा लाग्या। गोली तो बड़ी मुश्किल तै ली है। उस टाइम देखो ना, जिस टाइम गोली दी है तो बहुत बुरा हाल मचाया इसने, दिखाण नहीं दिया है ना, जिस टाइम गोली ली। इबरान है, उसे नहा ले उस पानी में। अरे, आड़ै धरे हैं, टी शर्ट निकर वो बाहर लिए। ठीक है। एक आड़ै भी धरे हैं गाड़ी के ऊपर भी, ना तो अलमारी में तै ले लिए। 10 गिलास आज पी लिया। दो एक दिन हो गया वो रे। वो है, पाल पोस्ता भी दे दे। मैं बना दी है दाल, 9 बज रहे हैं। ये मैंने दाल छोंकी है, पहले उबाली और फिर छोंक दी, इसमें गेर दी थोड़ा ऊपर तै हरा धनिया। फिर बनाऊंगी रोटी, क्योंकि इब अर्पित रोटी मांगण लग रहा है। और पूरे 9 बज गए हैं, ये बनाऊंगी मैं रोटी। यार आधे तो खा खा कर भी सब पड़ोस में लोट लिए होंगे, और मेरी रोटी बनेगी। इब कोई भी खाण वाला कोई नहीं है। तो गाइस, इब तो कोई खाण वाला ही नहीं। अर्पित का पापा तो उल्टा दोबारा चला गया, और पापा तो फिर तो अपना पता है लेटे खाओगा, कि राम के नाम लेकर खाओगा। दाल बन गई है, आटा लग गया है, बना दी रोटी। फिर अर्पित तो ऊपर मंगावा, नीचे आंदा नहीं, क्योंकि गर्मी घणी हो रही है ऊपर, तो फिर भी बाल लग गया। कुछ एसी चला रहा है अर्पित तो कमरे में, तो बना के मैं फिर ऊपर ले जाऊंगी, ऊपर खा लेंगे। और पापा की फिर राम के नाम लिए पाछे नीचे दे जाऊंगी। तो मैं बना ली रोटी, दवाई दिए तो लिए तो आराम है, पर दवाई उसने इतनी ली नहीं, बस एक टिक्के तो आराम हो गया। दवाई तो एक गोली ली थी बस, उसने बड़ी मुश्किल तै ली थी। इतनी देर तक बैठा रहा, गोली ना लिया इतनी देर तक, वो आखिर में ना मन्ने चम्मच में घोल के देनी पड़ी। और एक तो फिर भी उसने गेर दी, पानी में भी गेरती थी, फिर वा मन्ने बाहर फेंकनी पड़ी, क्योंकि उसने बे दी, फिर वा ली नहीं, वा खराब सी हो गई थी। और इब ना भाई, सब अपने बच्चा का ना ध्यान रखा करो, मौसम चेंज हो गया है, और मौसम चेंज होने पर बच्चे भी बीमार होने लग रहे हैं, बहुत बुखार का बहुत चल रहा है, जिसने भी देखो उसका ही बुखार पाण लग रहा है। अपने बालका का ध्यान रखा करो, अपने टाइम पर दवाई दिया करो। और बच्चा का हो जाए तो माँ की तो जी दुखी हो जा, माँ का तो। कल ना परसों अर्पित का हो गया था ना, मेरा तो इतना जी दुखी हो गया था, मैं तो बार बार माँ अर्पित ने डॉक्टर का ले जा, अर्पित ने डॉक्टर का, छुट्टी भी करवाई स्कूल की। जब तक वो बालका का होए पाछा कोन्या, मन में घर में भी दुखी जी सारो है, कुछ करना भी जी नहीं करता है। आज अर्पित का आराम है, अरे आज अर्पित खेलने लग रहा है अपने नीचे। अरे भाई हम तन्नू एक हैं कि भी अपने बच्चा का ध्यान रखा करो। अरे ये ज़्यादातर ना जो बारिश बुरिश हो, ये पानी है ना, खंडा खुंडू कर रखा करो, भी भरया ना, इतना ज़्यादा ना वो करा करो। तो गाइज आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करें और वीडियो को पूरा देखें।